नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com। ऐसे ही सरलाही जिला के गोड़ेतिया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com। हमर पात्रों नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। प्रतिनिधि सभा सदस्य अच्युत प्रसाद मैनाली सिमरौनगढ़ के संरक्षित क्षेत्र घोषणा करेला आ विश्व संपदा सूची में सूचीकृत करेला मांग कैले बानी। आज बैठल प्रतिनिधि सभा बैठक के शून्य समय में बोलत वहाँ के 12 में रहल ऐतिहासिक पुरातात्विक तथा सांस्कृतिक नगरी सिमरौनगढ़ के संरक्षित क्षेत्र घोषणा करत विश्व संपदा सूची में सूचीकृत करेला सरकार संगे मांग कैले बानी। 1000 वर्ष पुराना श्री कृष्ण के मंदिर, स्वामी नारायण के मंदिर जैसन पुरातात्विक के महत्व के संपदा मिलल कहत वहाँ के उक्त क्षेत्र के संरक्षित क्षेत्र घोषणा करेला आ विश्व संपदा सूची में सूचीकृत करेला मांग कैले बानी। विगत 6 वर्ष के अंतराल में उतहा पोखरी खने के क्रम में विभिन्न स्थान सब में श्री कृष्ण के मंदिर, स्वामी नारायण के मंदिर 1000 वर्ष से ज़्यादा पुराना पुरातात्विक संपदा सब मिल रहा बाटे। तसर्थ हम सरकार से प्राचीन स्मारक संरक्षण एन अंतर्गत ओकरा के संरक्षित क्षेत्र घोषणा कल जाओ आ विश्व संपदा सूची में समावेश कल जाओ कह के जोरदार मांग करम कह के वहाँ के आवाज़ उठैले बानी। जिला अदालत धनुषा आरती शाह प्रकरण में अभियुक्त बनावल गए आरती के पति आ ससुर के थुना में भेजे के आदेश दिले बाटे। न्यायाधीश राम प्रसाद न्यौपाने के एकल इजलास से आरती के पति मोती बाबू शाह आ ससुर मदन मोहन ब्याहुत सुड़ी के पूर्वपक्ष खातिर थुना में भेजे के आदेश दिल गए बाटे। गत जेठ 7 गते अपने घर में मृत अवस्था में मिलल आरती के हत्या भइल कहत मैथी पक्ष जाहिरी दिला बाद प्रहरी आरती के पति मोती बाबू शाह आ ससुर मदन मोहन ब्याहुत के पकड़ाव करके अनुसंधान शुरू कैले बाटे। अपने घर में लटकल अवस्था में मिलल कहल गई आरती के घेंट लगायत शरीर के अन्य भाग में भी घाव चोट मिलला से उनकर हत्या भइल कहत कीटानी जाहिरी पड़ल रहे। ओकरा बाद अनुसंधान कैल प्रहरी घटना में आरती के पति आ ससुर के संलग्नता रहल कहत प्रतिवेदन दिला बाद जिला सरकारी वकील कार्यालय धनुषा अदालत में मुद्दा दायर कैले रहे। गत आषाढ़ 1 गते दर्ता भइल उक्त मुद्दा में आषाढ़ 3 गते से लगातार थून छेक बहस होत रहे। प्रतिवादी तरफ बहुत कानून व्यवसायी रहला के कारण देखते देखते में राह के उक्त मुद्दा बहस सुनल गए रहे। काल खाजा समय से पहले बहस सकला बाद न्यायाधीश राम प्रसाद न्यौपाने इजलास से दोनों प्रतिवादी के पूर्वपक्ष के खातिर थुना में भेजे के आदेश दिले बानी। लागू औषध नियंत्रण ब्यूरो एनसीबी काठमांडू संगे भइल मुठभेड़ में गोली लाग के घायल भइल भारतीय नागरिक विकास भगत संगे संबंध देखल गई एक जने के प्रहरी धरान से पकड़ाव कैले बाटे। ब्यूरो के एसपी चक्रराज जोशी के अनुसार धरान के भानु चौक स्थित सब्जी मंडी से प्रहरी राम भजन के पकड़ाव कैले बाटे। उनकर अनुसार भारतीय नागरिक भगत जोगबनी नाका से नेपाल लागू औषध ब्राउन शुगर लियावत रहे। धरान से विराटनगर होत काठमांडू आयल भगत के प्रहरी 28 जेठ में त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से निकले के तुरंत बाद पीछा कैले रहे। प्रहरी अधिकृत सब के अनुसार भगत लागू औषध लेके आयल सूचना मिलल रहे। वही क्रम में वहाँ के विमानस्थल पछाड़ी पीपल बोर्ड के बाएं तरफ से गौशाला जाए वाला रास्ता के ओर लागल रहनी। उतहा एगो होटल में प्रवेश करला के तुरंत बाद प्रहरी भी भीतर पहुँचल रहे। वही क्रम में प्रहरी संगे घमसा-घमसी भइल अधिकृत सब बतावनी। ओकरा वही दिन घटनास्थल से 100 ग्राम लागू औषध ब्राउन शुगर बरामद भइल रहे। उनका बयान लेके थप नेक्स्ट बारे छानबीन जारी रहल बा। काठमांडू महानगर पालिका कमती में 5000 के रोजगारी देवे के घोषणा कैले बाटे। महानगर पालिका के मेयर बालेंद्र शाह आगामी आर्थिक वर्ष के नीति तथा कार्यक्रम प्रस्तुत करत ऐसा घोषणा कैले बानी। वहाँ के परंपरागत पेय पदार्थ के ब्रांडिंग करके निर्यात करे के लक्ष्य नीति कार्यक्रम करके घोषणा कैले बानी। नीति तथा कार्यक्रम में आवेला आर्थिक वर्ष में 1 लाख वृक्षारोपण करे के, सभी सड़क पक्की करे के, खल्ला खुल्ली रहित काठमांडू शहर निर्माण करे के घोषणा कैले बानी। काठमांडू के नीति तथा कार्यक्रम में अभी राष्ट्रीय सभा हॉल में मेयर बालेंद्र शाह प्रस्तुतिकरण कर रहा बानी। आज के दिन सूर्य के किरण लंबा समय तक पृथ्वी में पड़े वाला भइला से सबसे ज़्यादा लंबा दिन कहल गई बाटे। जून 21 तारीख में सूर्य के पृथ्वी के उत्तरी गोलार्ध में रहल कर्कट रेखा में सबसे ऊपर आ सीधा पड़ेला, जेकरा कारण दिन सबसे लंबा आ रात सबसे छोटा होखेला। जून 21 के विश्व के विभिन्न देश सब में ग्रीष्ममान याम के शुरुआत के पर्व के रूप में भी मनावला। दिसंबर 21 आ 22 तारीख में दिन सबसे छोट आ रात सबसे लंबा होखेला।
साइबर अपराध और बैंकिंग कसूर संबंधी मुद्दा अब देश भर के जिला अदालत में भी चले वाला भइल बाटे। अभी तक साइबर अपराध के मुद्दा के शुरू कार्रवाई काठमांडू के जिला अदालत में बैंकिंग कसूर के मुद्दा सबके शुरू कार्रवाई उच्च अदालत से होखत रहे। काल बैठक की मंत्रिपरिषद के बैठक से विद्युतीय कारोबार एन 2063 के दफा 65 बमोजिम के मुद्दा आउहे एन परिच्छेद 9 में उल्लेख भइल कसूर सबके शुरू कार्रवाई आ किनारा जिला अदालत से होके के निर्णय कइले बाटे। विद्युतीय कारोबार एन दफा 60 में सूचना पर विधि न्यायाधिकरण गठन संबंधी व्यवस्था बाटे। उहे दफा के दफा 5 में न्यायाधिकरण गठन न भइल के खातिर परिच्छेद 9 में उल्लेख भइल कसूर सबके शुरू कार्रवाई आ किनारा करे वाला क्षेत्र अधिकार नेपाल सरकार के राजपत्र में सूचना प्रकाशन करके तोकल गल जिला अदालत में होके व्यवस्था रहे। जौन अनुसार ई मुद्दा देखेला काठमांडू जिला अदालत मात्र तोकल गल रहे। आज भी देश के बहुत ऐसा स्थान में मेघ गर्जन आ चट्टांग सहित हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल बाटे। मधेश कोसी गंडकी प्रदेश के कुछ स्थान में भारी वर्षा के भी संभावना रहल। जल तथा मौसम विज्ञान विभाग मौसम पूर्वानुमान महाशाखा जनल बाटे। महाशाखा के अनुसार अभी देश भर आंशिक से लेकर सामान्य बदली रखे कोसी लुम्बिनी तथा सुदूर पश्चिम प्रदेश के बहुत स्थान में गर्जन आ चट्टांग सहित हल्का से मध्यम वर्षा हो रहल बाटे। दोपहरिया देश भर आंशिक से सामान्य बदली रहे। बागमती गंडकी लुम्बिनी प्रदेश के कुछ स्थान तथा कोसी कर्णाली या सुदूर पश्चिम के प्रदेश के बहुत ऐसा स्थान में गर्जन आ चट्टांग सहित हल्का से मध्यम वर्षा के संभावना बाटे। रात के कोसी मधेश बागमती गंडकी लुम्बिनी प्रदेश के कुछ स्थान देश के बाकी भूभाग में एक दो जगह में गर्जन आ चट्टांग सहित हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल महाशाखा जनल बाटे। कोसी मधेश आ गंडकी प्रदेश के कुछ स्थान में भारी वर्षा के भी संभावना रहल बाटे। गर्जन चट्टांग बाढ़ी पहिरो आ भूक्षय तथा ग्रेग्रान बहाव तथा वर्षा के कारण नदी के स्तर बढ़ के हो सकला से जोखिम तथा क्षति से बचेला सतर्कता अपनावेला महाशाखा आग्रह कइले बाटे। वीरगंज महानगर पालिका आवेल आर्थिक वर्ष 2080-81 के खातिर 3 अरब 21 करोड़ 35 लाख 44 हजार रुपया अनुमानित बजट लेल बाटे। वीरगंज महानगर पालिका के प्रमुख इम्तियाज आलम आज नगर सभा के 13वां अधिवेशन में आर्थिक वर्ष 2080-81 के खातिर उक्त अनुमानित आय व्यय बजट प्रस्तुत कइले बानी। कुल बजट मध्य चालू तरफ रु 2 अरब 48 करोड़ 85 लाख 5 हजार अर्थात 77%, पूंजीगत तरफ 68 करोड़ 87 लाख 15 हजार अर्थात 22% बजट नियोजन कइल गेल बाटे। ऐसे वित्तीय व्यवस्था तरफ 3 करोड़ 63 लाख 24 हजार अर्थात 1% बजट छुटावल गेल बाटे। आज प्रस्तुत भइल बजट में आवेला आर्थिक वर्ष शिक्षा क्षेत्र सुधार तरफ 12 करोड़ 20 लाख, खाने पानी तथा सर सफाई क्षेत्र में 12 करोड़ रुपया विनियोजन कइल गेल बाटे। ऐसे आधारभूत स्वास्थ्य सेवा के सर्वसुलभ एवं विकेंद्रित रूप से उपलब्ध करावेला विकेंद्रित स्वास्थ्य सेवा के खातिर 3 करोड़ 75 लाख, यातायात पूर्वाधार क्षेत्र खातिर 59 करोड़, स्वयंसेवक शिक्षा कार्यक्रम के खातिर 4 करोड़ 75 लाख, खेलकूद क्षेत्र खातिर 1 करोड़ रुपया छुटियावल गइल बाटे। महोत्तरी के भंगा नगर पालिका में अवस्थित रहल श्री राष्ट्रीय आधारभूत विद्यालय में काल 16 गो CCTV कैमरा जड़ान कल गेल बाटे। भंगा नगर पालिका के नमूना विद्यालय के रूप में पहचान बनावल गई विद्यालय में गत साल से विद्यार्थी के अत्यधिक चाप बढ़त गई आ CCTV कैमरा जड़ान होखे वाला भंगा नगर के ही पहिलका विद्यालय के रूप में आज स्थापित भइल बाटे। विद्यालय के व्यवस्थापन समिति अध्यक्ष श्री संतोष कुमार महतो विद्यालय शैक्षिक के अवस्था के और सुधार करेला हमनी के CCTV कैमरा जड़ान कइल वहाँ के बतैल बानी। वहाँ के अपन कार्यकाल समाप्त होए लगला से विद्यालय के ई भेग के नमूना विद्यालय बनाएम कह के उद्देश्य निरंतर स्कूल में समय में अपने आके अनुगमन करे के विद्यार्थी सबके समस्या सुन रहल बानी। यह क्रम में प्रत्येक महीना के अंतिम विद्यालय के स्टाफ सबके मीटिंग रख के कर्मचारी के आवश्यक सलाह सुझाव देत आ रहल। वहाँ के बतैनी वहाँ के बहुत विरोध के बावजूद भी ई विद्यालय व्यवस्थापन समिति में चुनल बेरा से ही विद्यालय के ई भेग के नमूना विद्यालय बनावे के शैक्षिक अवस्था के सुधार करे के आशा करके ही विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष में दावी समेत कइल वहाँ के बतैल बानी। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com से सरला जिला के गोड़े में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमरो पत्र साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।